सिपारे टीह सूरे आल इमरान के 3 रुक जो तर्जुमो ॿुधंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उहे जेके अल्लाह जी आयतुनि खां मुनकर थे थिया ऐं पैगंबरनि खे नाक शहीद थे कयूं ऐं इंसाफ़ सां हुकुम कंदड़नि खे क़त्ल थे कयूं, उन्हनि खे ख़ुशख़बरी ॾे दर्दनाक अज़ाब जी। उहे ई आहिनि जिन जा अमल चट थी विया दुनिया ऐं आख़िरत में, ऐं उन्हनि जो कोई मददगार न आहे। छा तव्हां उन्हनि खे न ॾिठो जिन खे किताब जो हिकु हिसो मिलियो, अल्लाह जे किताब जी तरफ़ सॼा वञनि था जीअं उहो संदन फ़ैसिलो करे, पोइ उन्हनि मां हिकु टोलो उन्हनि खां मुंहुं मोड़े फिरी वञे थो। ही जुर्रत उन्हनि खे हिन करे थी जो उहे चवंदा आहिनि त असांखे हरगिज़ न छुहंदी मगर गड़प जा के ॾींहुं, ऐं संदन दीन में उन्हनि खे ठॻियो उन कूड़ जो उहे हणंदा हुया। पोइ कीअं हूंदो जॾहिं असां उन्हनि खे गॾु कंदासीं उन ॾींहं लाइ जंहिंमें को शक न आहे, ऐं हर जान खे संदसि कमाई जो पूरो पूरो बदिलो ॾिनो वेंदो ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो। हिन तरह अर्ज़ कर, ए अल्लाह मुल्क जा मालिक, तूं जंहिंखे घुरी बादशाही ॾी ऐं जंहिंखां घुरी बादशाही छिनी वठी, ऐं जंहिंखे घुरी इज़त ॾी ऐं जंहिंखे घुरी ज़िल्लत ॾी, समूरी भलाई तुंहिंजे ई हथ में आहे। बेशक तूं सभु कुझु करे सघी थो। तूं ॾींहं जो हिसो राति में विझी ऐं राति जो हिसो ॾींहं में दाख़िल करी, ऐं मुअल मां जेरो पैदा करी ऐं जेरे मां मुअल कढी, ऐं जंहिंखे वणई बेशुमार ॾेई छॾी। मुसलमान काफ़िरनि खे पंहिंजो दोस्त न बणाइनि, मुसलमाननि खां सवाइ जेको ईअं कंदो उन जो अल्लाह सां को बि वास्तो न रहियो मगर ही त तव्हां उन्हनि खां डिॼो, ऐं अल्लाह तव्हांखे पंहिंजे कहर खां डिॼारे थो ऐं अल्लाह जी तरफ़ वरणो आहे। तूं फरमाए, जेकॾहिं तव्हां पंहिंजे दिलि जी ॻाल्हि लिकायो या ज़ाहिर करियो, अल्लाह खे सभु मालूम आहे ऐं ॼाणे थो जो कुझु आसमाननि में आहे ऐं जो कुझु ज़मीन में आहे, ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। जंहिं ॾींहुं हर साह जेकी चङो कमु कयो मौजूद हाज़िर ॾिसंदो, ऐं जेकी बुरा कमु कयाई उमीद कंदो त जेकर मूं में ऐं उन में ॾोराऊं फ़ासिलो हुजे हा। ऐं अल्लाह तव्हांखे पंहिंजे अज़ाब खां डिॼारे थो ऐं अल्लाह ॿाननि ते महिरबान आहे।